कि अगर मैं तुमको देखती है तो इसका मतलब मैं तुमसे प्यार करती है क्या? ते करथस कि नहीं, ए तो तिही जान। फेर मोर ले पूछबे, मैं तो एक गोड़ में राजी। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन की यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज की वीडियो में हम बात करबो बीए फाइनल ईयर के बारे में, जेकर संगवारी हो आप मन सब ला इंतजार रिहिसे वाले। फाइनली संगवारी हो, ये मूवी के ट्रेलर आज यूट्यूब में सुंदरानी चैनल में अपलोड कर दी गए हवय संगवारी हो, जो कि देखे में बहुत ही जबरदस्त हवय। तो फिल्म के ट्रेलर में का खास बात हवय, फिल्म ला आप मन ला देखे जाना चाहिए धन नी, सब चीज के बारे में चर्चा करबो संगवारी हो वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखा। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, बीए फर्स्ट ईयर और बीए सेकंड ईयर के अपार सफलता के बाद प्रणव झा जी लेके आत हवय हमन बर संगवारी हो बीए फाइनल ईयर, जेमा के निर्माता करत हव संगवारी हो बलराम वर्मा और राज वर्मा जी ह, और सह निर्माता करत हव संगवारी हो पिंटू मोबाइल और अमित जैन जी ह, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला देखे बर मिलत हवय छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी और दीक्षा जायसवाल, जो कि संगवारी हो एमन के दोनों झन के जोड़ी पहली बार बड़े पर्दा में एक साथ आत हवय, वो भी अतका बड़े प्रोजेक्ट बीए फाइनल ईयर में। तो संगवारी हो फिल्म के ट्रेलर बहुत ही शानदार बनाए गए हवय। फिल्म के कहानी के बारे में कुछ आप मन ला डिटेल बता देना चाहता हूँ संगवारी हो। फिल्म के कहानी संगवारी हो पूरी तरीका से लव स्टोरी के ऊपर आधारित हवय, लेकिन संगवारी हो एमन के लव स्टोरी में बहुत ही ज्यादा सस्पेंस क्रिएट करे गए हवय, काबर कि संगवारी हो आप मन जानते हव कि जो फिल्म के एक्ट्रेस हवय दीक्षा जायसवाल, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ के नो, छत्तीसगढ़ के बाहर के, जेला कि संगवारी हो तेलुगु लैंग्वेज आथे और हिंदी थोड़ा मोड़ा आथे, फिर भी संगवारी हो कुछ कारणवश ओला छत्तीसगढ़ के कॉलेज में एडमिशन दिलाए गए हवय अपन बीए फाइनल ईयर के पढ़ाई पूरा करे बर। तो संगवारी हो बिना छत्तीसगढ़ी भाखा जाने छत्तीसगढ़ के कॉलेज में हो अपन लाइफ ला कैसे सेटल करही, एकर बारे में संगवारी हो केमिस्ट्री क्रिएट कर दे हवय प्रणव झा जी ह, तो ओला देखना बहुत ही इंटरेस्टिंग रही। तो संगवारी हो मन कुरैशी जी ह अपन छत्तीसगढ़ी भाषा में ओला कैसे अपन ओर आकर्षित करही, ये सब चीज ला देखना बहुत ही जबरदस्त रही संगवारी हो। फिल्म के कहानी बहुत ही सस्पेंस भरा क्रिएट कर दे हवय प्रणव झा जी ह। तो संगवारी हो देखथन ये मूवी ह फर्स्ट ईयर और सेकंड ईयर के रिकॉर्ड ला तोड़े सकथे धन नी ह, काबर कि संगवारी हो आप मन जानत हव छत्तीसगढ़ में भी जो भी मूवी आत हवय ते ह अच्छा खासा कलेक्शन करत हवय। तो देखथन ये मूवी ह संगवारी हो छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा कमाई करने वाला पांच मूवी के लिस्ट में अपन नाम हासिल करथे धन नी तेला। संगवारी हो फिल्म के बजट कलेक्शन के बारे में जब ये मूवी रिलीज होही तब आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही, तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा। और अगर आप मन ये मूवी के बजट कलेक्शन के बारे में वीडियो देखना चाहत हवा तो संगवारी हो हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा। तो देखथन संगवारी हो मन कुरैशी और दीक्षा जायसवाल जी के जोड़ी ला दर्शक मन कतका अच्छा खासा पसंद करथे तेला, काबर कि संगवारी हो फिल्म के जो ट्रेलर हवय ते ह अभी तो आज लॉन्च होए हे, लेकिन फिर भी संगवारी हो अच्छा खासा ट्रेंडिंग में चलत हवय और फिल्म के जो सॉन्ग हवय ते मन तो यूट्यूब में और इंस्टाग्राम में तहलका मचा के रख दे हवय। तो आप मन संगवारी हो ये मूवी ला देखे जवइया हवा धन नी तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो फिल्म में मन कुरैशी जी ह एक कचरा उठाए वाला गाड़ी में काम करने वाला लड़का बने हवय संगवारी हो। तो देखथन फिल्म कतका अच्छा खासा कलेक्शन करथे और ये मूवी ह कौन कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड ला तोड़े सकथे। का ये मूवी ह हंस झन पगली फंस जाबे के रिकॉर्ड ला तोड़े सकही या ले शुरू होके मया कहानी के रिकॉर्ड ला तोड़े सकही, काबर कि संगवारी हो ये दोनों जो मूवी हवय छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा कमाई करने वाला मूवी है। और देखथन संगवारी हो ये मूवी छत्तीसगढ़ में अपन टॉप 5 में कतका नंबर में जगह बनाए सकथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कमाई के मामला में। तो संगवारी हो आप मन ये मूवी ला देखे जवइया हवा धन नी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ, काबर कि संगवारी हो मैं तो जाने वाला हवा ये मूवी ला देखे बर। तो संगवारी हो असने असने वीडियो देखे बर चैनल के साथ जुड़े रहो। आप मन ला कौन सा नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा, ओकर बारे में हमन वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके, तब तक के लिए बने रहो हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।